शुभ सकाळ पिलामाने आजिर एई मातृभाषा कालांशकु तृतीय श्रेणीर समस्त भाई भौणी मानकु स्वागत तथा अभिनंदन। पिलामाने पूर्वरु आमे आसरे धरिबा जन्ह पाठटी को पढ़ी आज आमे तार अभ्यास कार्य करिबा। ठीक अछि, देख एक नंबर रे गोटे चित्र देछि आउ सेई चित्र को देखि गपटी को आगे नेबा पई आमको निर्देश अछि। हैला चित्रटी रे कोन अछि, मांकड़ माने पानी भितरे पड़ी जाइथिबार दृश्य अछि। तो तापरे कोन हेइथिबो आगकू मु कहि दउछि, टिके तमे तम मनरु एटा को लेखिबो। हैला तो पिला जेते बेले से माने तळे पड़ी गले पानी भितरे, बुढ़ा मांकड़टी गछ उपरे थाई कि ए सब दृश्य को देखुतिला। हैं तो से माने बुढ़ा मांकड़टी कोन कहिला, मूर्ख मांकड़ माने आकाश रे सिना जन्ह थाए, पानी भितरे कोन जन्ह थाए कि, आउ सेई पानी भितर जन्हर छाई को तमे धरिबा पई एते योजना कल जोथरे कि तमे विफल मध्य हेलो। तेणु करी एई गपरु आमे शिखिचु जे कोनोसी जदि वयोज्येष्ठ व्यक्ति अछंती आमे तांको परामर्श नै काम करिबा उचित। हैला तार मेन थीमटा मु तुमको कहिदेली, एटा को तमे सजेई कि गप करिकी लेखिबो। ठीक अछि, 2 नंबर को जीवा। तुमे तुम सांग माननकु पचार, से माने कहंतु सांग माने पचारंतु, तुमे कह। हैला माने सीधा सड़क भाव में कहवा को गले प्रश्न अच्छी, आमे तार उत्तर लेखिबा। जीवा क नंबर को, मांकड़ माने केउठारे जन्ह को देखिले। हैला मांकड़ माने पोखरी भितरे जन्ह को देखिले। जीवा ख नंबर को, कुदा मारिथिबा मांकड़टी जन्ह को धरिला कि, कुदा मारिथिबा मांकड़टी जन्ह को धरि पारिला नाही। जीवा ग नंबर को, से जन्ह कुआडे गला बोली पचारिबारु अन्य माने कौन उत्तर देली। अन्य माने किए, गछ उपरे जो मांकड़ माने बसी थिली। हैला तो से माने कौन उत्तर देले, से जन्ह कुआडे गला बोली पचारिबारु अन्य माने तो कुदारे बोध हुए से डरी गला बोली उत्तर देले। मांकड़ मानक योजना किए शुणुतिला, मांकड़ मानक योजना गछ उपरे बसीथिबा बुढ़ा मांकड़ शुणुतिला। मांकड़ माने धराधरी होई लटकिला बेले कौन हैला, मांकड़ माने धराधरी होई लटकिला बेले प्रथम मांकड़ धरिथिबा डालटी हठात मड़ करी भांगी गला और मांकड़ माने पानी भितरे पड़ी गले। हैला एबे जीवा 3 नंबर को। 3 नंबर रे अछि, देखो उत्तर लेख। क नंबर को जीवा, मांकड़ माने काहेकि जन्ह को धरि पारिले नाही। आमे पढ़िला बेले ताको आलोचना मध्य करिचु, कारण कोन थिला, पोखरी भितरे थिबा जन्ह वास्तव जन्ह नथिला। वास्तव माने सत सतिका प्रकृत। हैला से जन्ह नथिला, ताहा जन्हर प्रतिबिंब थिला बा छाई थिला, प्रतिबिंब को धरी हुए नाही। मु पढ़ेला बेले भी कहिछि, तेणु मांकड़ माने जन्ह को धरि पारिले नाही। जीवा ख नंबर को, से माने काहीकि चुप चुप कथा होई योजना करुथिले। कारण थिला, पोखरी भितरे थिबा जन्ह को मांकड़ माने वास्तव जन्ह बोली भाविथिले, तेणु जन्ह तांको कथा शुणी नेबो बोली से माने चुप चुप कथा होई योजना करुथिले। हैला एबे जीवा 4 नंबर को। देख एठारे गोटे कलसी देइछि आउ किछि शब्द देइछि आ कहिछि जोटा को धरी हबो। हैला भितरु जहा को धरी पारिबो ताको कलसी रे भर्ती कर। पिला माने कहिलो गछर छाई, मु तो आगरु कहिछि छाई बा प्रतिबिंब को धरी हुए नाही। तो एठारे देइछि गछर छाई, आमे जानि पारुछु छाई को धरी हबो नाही। दर्पण रे तुमर प्रतिबिंब ताकू मध्य धरी हबो नाही। पानी रे थिबा बेंग ताकू धरी हबो, आमे कलसी रे रखिबा। पानी भितरे थिबा माछ ताकू मध्य धरी हबो, काहे कि ना सेगुडी को वास्तव हैला सतर, तेणु करी ताकू आमे कलसी रे रखिबा। जल रे थिबा बगर छाई, एगुड़िक भितर जहाँ को धरी पारिबो ताकू कलसी रे भर्ती करबा पे कहा जायछि। तो आमे कलसी रे कोन रखिबा, पानी रे थिबा बेंग आ पानी रे थिबा माछ। हैला एमिति न लिखिले भी आमे पाटे धरी हबो नाही लेखिकी मध्य लेखि पारिबा। ठीक अछि, एबे जीवा 5 नंबर को। देख तळ कोठरी रु आमे तळे थिबा कोठरी रु शब्द नै खाली कोठरी को आमे पूर्ण करिबा। एथि देख ऊपर देइछि, कहिले न सरे बोध हुए बारंबार न हेले।
ହେଲା। 4 ଗୋଟି ଶବ୍ଦ ଦେଇଛି, ତଳେ 4 ଗୋଟି ଆମ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, 4 ଗୋଟି ବାକ୍ସ ଅଛି ହେଲା। ସେଇ ସଠିକ୍ ଶବ୍ଦକୁ ଆଣି ସେଇ ବାକ୍ସ ଭିତରେ ରଖି ଆମକୁ ସାର୍ଥକ ବାକ୍ୟ ଗଢ଼ିବା ଅଛି। ତ କ ନମ୍ବରକୁ ଯିବା। ନାଟକ ଦେଖିବା କଥା ଶୁଣି ମନୁର ଖୁସି ଡେସ୍। ଏଠାରେ ଆମେ କହିଲେ ନ ସରେକୁ ଲେଖିବା। ଖ ନମ୍ବରକୁ ଯିବା। ଗୀତଟିକୁ ଡେସ୍ ଶୁଣିଲେ ଗୀତଟି ମନେ ରହେ। ଏଠୁ ଆମେ ବାରମ୍ବାରକୁ ଆଣିବା ଆଉ ବାକ୍ସ ଭିତରେ ରଖିବା। ଗୀତଟିକୁ ବାରମ୍ବାର ଶୁଣିଲେ ଗୀତଟି ମନେ ରହେ। ଏତେବେଳ ଯାଏ ତୁମେ ଅଙ୍କଟି କରିପାରୁନ, ତୁମେ ଡେସ୍ ମନ ଦେଇ କରୁନାହଁ। ତ ଏଠାରେ ଆମେ ବୋଥ୍ ହୁଏକୁ ଆଣିକି ରଖିବା। ଏତେବେଳ ଯାଏ ତୁମେ ଅଙ୍କଟି କରିପାରୁନ, ତୁମେ ବୋଥ୍ ହୁଏ ମନ ଦେଇ କରୁନାହଁ। ଖସଡ଼ା ରାସ୍ତାରେ ସାବଧାନରେ ଚାଲ, ନହେଲେ ପଡ଼ିଯାଇପାର ହେଲା। ଏଠି ନହେଲେ ଅଛି, ସେଇ ନହେଲେକୁ ଆଣିକି ବକ୍ସରେ ରଖିବା। ଠିକ୍ ଅଛି। 6 ନମ୍ବରକୁ ଯିବା। ଏଠି ଗୋଟେ ଚିତ୍ର ଦେଇଛି ଦେଖ, ଆଉ ସେହି ଚିତ୍ରକୁ ନେଇକି 5ଟି ବାକ୍ୟ ଲେଖିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ଏଇଟା ତୁମ ପାଇଁ ଗୃହ କାର୍ଯ୍ୟ ହେବ, ତଥାପି ମୁଁ ତୁମଠୁ କିଏ କହିଦେଉଛି। ଦେଖ ଏଠି ଗୋଟେ ଫଳ ଗଛ ଅଛି, ପାଖରେ ଗୋଟେ ଟେବୁଲ୍ ଅଛି, ଟେବୁଲ୍ ଉପରେ ଗୋଟେ ଦର୍ପଣ ଅଛି ହେଲା। ଆଉ ସେଇ ଦର୍ପଣରେ ସେଇ ଫଳ ଗଛର ଛାଇଟା ପଡ଼ୁଛି, କିନ୍ତୁ ପକ୍ଷୀଟିଏ ହଠାତ୍ ଉଡ଼ି ଆସିଛି ଆଉ ସେଇ ଦର୍ପଣରେ ପଡ଼ୁଥିବା ଫଳର ଛାଇକୁ ସେ ବାସ୍ତବ ବୋଲି ଭାବୁଛି ଏବଂ ସେ ଖାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି, କିନ୍ତୁ ତାହା ପ୍ରକୃତ ଫଳ ନଥିବାରୁ ପକ୍ଷୀଟି ଖାଇପାରୁ ନାହିଁ। ତୁମ ନିଜ ଭାଷାରେ ମଧ୍ୟ ଲେଖିପାରିବ ତାକୁ। ଠିକ୍ ଅଛି। ଏବେ ଯିବା 7 ନମ୍ବରକୁ। ଏଠି ଦେଖ 4 ଗୋଟି ଶବ୍ଦ ଦେଇଛି। ଜୁଡ଼ୁବୁଡ଼ୁ, ଧରାଧରି, ଯୋଜନା, ବ୍ୟସ୍ତ। ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଲଗାଇ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବାକ୍ୟ ଲେଖ ହେଲା। ତ ଆମେ ଜୁଡ଼ୁବୁଡ଼ୁ ଲଗାଇକି ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବା। ଆମେ କ୍ଲାସ୍ ସମୟରେ ବହୁତ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ କରିଛୁ। ରାମ ବର୍ଷାରେ ଭିଜି ଓଦା ଜୁଡ଼ୁବୁଡ଼ୁ ହୋଇଯାଇଛି। ଧରାଧରି, ରାସ୍ତାରେ ହାତ ଧରାଧରି ହୋଇ ଯିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଯୋଜନା, ମାଙ୍କଡ଼ମାନେ ଜହ୍ନକୁ ଧରିବା ପାଇଁ ଯୋଜନା କରୁଥିଲେ। ବ୍ୟସ୍ତ, ଶ୍ୟାମର ଦୁର୍ଘଟଣାକୁ ଦେଖି ହରି ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ିଲା। ମୁଁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି, ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବା ସମୟରେ ଆମେ ଯେକୌଣସି ସାର୍ଥକ ବାକ୍ୟ ଲେଖିପାରିବା। ବହି ଭିତରୁ ଯେ ବାକ୍ୟ ଲେଖିଲେ ଯାଇ ହେବ ସେ କଥା ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ସରଳ ବାକ୍ୟ, ଶ୍ରୁତି ମଧୁର ସାର୍ଥକ ବାକ୍ୟ ହେଇଥିବାର ଅଛି। ଠିକ୍ ଅଛି। ତୁମେ ଅନ୍ୟ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟ ଲେଖିପାରିବ। ଏଠି 8 ନମ୍ବରକୁ ଯିବା। କିଏ କେଉଁ ଗୁଡ଼ି ଉଡ଼ାଇବ, ଗାର ଟାଣି ଦେଖାଅ। ଦେଖ 2 ଜଣ ଭାଇ ଏଠି ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି ହେଲା। 2ଟି ଗୁଡ଼ି ଉଡ଼ୁଛି। ଗୋଟେ ଭାଇଙ୍କ ଦେହରେ ଲେଖା ହେଇଛି ପାଞ୍ଚିବା, ଆଉ ଜଣକ ଭାଇଙ୍କ ଦେହରେ ଲେଖା ହେଇଛି ନିଷ୍ପତ୍ତି। ତ ପାଞ୍ଚିବାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଚିନ୍ତା କରିବା, ତେଣୁକରି ଏଇ ଗୁଡ଼ିଟି ସେ ପାଞ୍ଚିବା ଭାଇ ଉଡ଼େଇବେ। ଆଉ ନିଷ୍ପତ୍ତିର ଅର୍ଥ ହେଉଛି ସ୍ଥିର କରିବା, ତେଣୁକରି ଏ ଭାଇଟି ଏଇ ଗୁଡ଼ିଟି ଉଡ଼େଇବେ ହେଲା। ତେବେ 9 ନମ୍ବରକୁ ଯିବା। ତଳେ ଗୋଟେ ଚିତ୍ର ଦେଇଛି ଦେଖ। ଲୋଭି କୁକୁର ଗପ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ। ତାର ପାଣିରେ ସେ ମାଂସ ଖଣ୍ଡକ ଧରିଛି, ତା ନିଜର ଛାଇ ତଳେ ଦେଖାଯାଉଛି ପାଣି ଭିତରେ ହେଲା। ତ ସେ ଯେତେବେଳେ ନିଜେ ସେ ଛାଇକୁ ଭାବିଛି ଆଉ ଜଣେ କୁକୁର ମୋ ମାଂସକୁ ନେଇଯାଇଛି ବୋଲି ଭାବିଛି, ଆଉ ଜୋରରେ ପାଟି କରିଛି, ତା ମାଂସ ଖଣ୍ଡକ ପାଣି ଭିତରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ଏ ଗପ ସମସ୍ତେ ଜାଣିଛ, ନିଜ ଭାଷାରେ ଲେଖିବ। ଠିକ୍ ଅଛି। ଆଉ ପରବର୍ତ୍ତୀ କାଳାଂଶରେ ପୁଣି ପଢ଼ିବା। ରହୁଛି। ଧନ୍ୟବାଦ।